कतको मनखे मन ना चप्पल बरोबर रथे, जब तक तोर आघू म रही, तलुआ चाटत रही। हाँ, एकदम ओकर ले तो परम भक्ते नहीं लगे। अउ जइसे तोर पाछू कर दे हे, अब तैं चल दे हे, त तोर पीठ पाछू होइस, त तोर ऊपर कीचड़ उछाए लागथे गा, चिखला फेंके लागथे। हाँ, वो आदमी अइसे हे, वइसे हे, अमका। अउ फेर आघू म आगे त वो गोड़ के चप्पल बरोबर तलुआ चाटे लागथे। अउ कतको झन तो अइसे अइसे हे सियान, न पैसा के कमी, न मान मर्यादा के कमी, अउ न तो अकल के कमी, बलशाली, धनशाली, पावर भी बहुत, लेकिन अरे थूक के चाटे के आदत नहीं जाए जीवन भर, अउ थूक के थूक में लड्डू बांधे के आदत नहीं जाए। ये अइसना ना गरकट्टा दोगला आदमी मन पूरा समाज ल बिगाड़ दिहिस गा। तोर आघू म आने कही, मोर आघू म आने कही, चार झन के जोर के आने कही, रतिहा करा चार झन ले जोर के आने कही, बस एक कुटरई, कुटच्चरपना, कुत्तईपना, कमीनापना।